एगो लड़की की आदत ऐसा खराब हुई रहे कि सब लड़कवन ऐसा पर लाइन मारे और जब एगो लड़का हमारा खानी मिलल तो गलस भी ओहो इतना लाइन दोसर लगता लाल बाबू जो घेटिंग बा लड़कवा कहता कि लागे चैत में महुआ चुआइबू आ कितना लोग के अपना जाल में फंसाइबू कि तुहरा रोन सब तो हो जाई धान हो कि कतना लोगवा के घर के चूल्हा तू जरइबू हो गई ना सब कहूँ पर भारी कि लोग खोज ना जानाया रगड़े देहिया से पाया कि रोज घूमती आई तो बाधार में तो भतार खातिर मोरे कुआर में भतार खातिर मोरे कुआर लोग खोजे ना जानाया रगड़े देहिया से पाया लोग खोजे ना जानाया रगड़े देहिया से पाया रोज घूमती आई तो बाधार में भतार खातिर मोरे कुआर में भतार खातिर मोरे कुआर में अरे ये पंखा सिराम छोड़ हे मुरली भाई हे राजा हे मनु भाई है एक मेरा बझामू भाई हो अरे मुखिया जी बरहमपुर हाई देखा उमेश जी हाई देखा भाई हो मोहित भैया आई सासाराम चला पिंटू भाई हो जाए भाई भोला चाचा आई ए छोटू भाई बाकर का छोड़वा देना ए पप्पू भैया अंकित मोबाइल राजेश बाबा कैलाश जी पवन बाबा हो लइकवा कहता बाबू हे आपू शंकर भाई सुनील भाई हो अरे खाली बुकिंग करवा का लइकवा का कहता लागता छलक जाई एकर जवानी ऐसन बुझाता एकर खत्म बा कहानी ये नथुनी भैया हाय देखता महाजना के हाथा बैठा देला आ टिकट तो खरा का तू ही राजा हो गइल हो एकदम धक्का धक मुंबई के सारा इवेंट तू ही छाप लागत छलक जाई एकर जवानी ऐसन बुझाता एकर खत्म बा कहानी इतना है ना एगो के प्यार में तब भतार खाती मोरे कुआर में भतार खातिर मोरे कुआर में अरे मिठू सिंह ए मुन्ना यादव भाई हो ए बुलबुल भैया लीटर बाबा राजन भाई हो काय सिद्धांत रोशन बड़ी लॉज में मौज करता रहा प्रिंस के साथ लइकवा कहता कि सोनुओं के फसेबू का बेचारा अच्छा लइका है आजाद अच्छा लइका है कभी जी बुढ़ौती में का चाहता रू केहू से बात करे दांत पीसी पीसी छन के ले ऐसे जैसे चमकेला तीसी ए हो गाय संठू आदेश के संग है आई दशरथ के समस्त साजपुर बाजार में लाहे लाहे खाता रहा घोटा घोटा आदि शक्ति के गाना डाउनलोड करो
विकास भैया है देखा केहू से ही बात करे दांत पीसी पीसी छनके ले ऐसे जैसे चनके लतीसी राम सूरत स्वामीना तेजू के ले लो ई टमाटर पिया चैत के नहार में भतार खातिर मोहर कुमार में भतार खातिर मरल कुमार में अरे दिया हो कौशल जी विकास भैया खानी एक और चाहिए का अरे जिया हो जिया आई देखा पवन बाबा ए भीम भाई दीपू भाई हो आरगने बजाइबो राजन भाई है ढोलक बाजे बारी अरे हृदय भाई है तबला भाई का हो ए भिखारी शंकर भाई हो ए अपू रे ते फेरा में मत पड़ी है ना तो ते कुमार बाड़ी ताला ले कर खुलल बाटे खोजे ले कूजी लेके गइल बिया खेसारियों के पूंजी काहे सोनू मैं मैनेजर के पैसा केटीएम में बैठा कर लुटावत रहा पूरा बम्बई में हला बा जिया ए बापू खाली 17 फीटे बोरिंग लोड करबा उठावली कर ताला ले कर खुलल बाटे खोजे ले कूजी लेके गइल बिया खेसारियों के पूंजी काहे राज बहादुर मुनो के ले लो सुते पावनी संगे चैत के जाड़ में तो भतार खातिर मोहरल कुमार में तो भतार खातिर मोहरल कुमार में लोग खोजे नाया नाया रगड़े देहिया से पाया लोग खोजे नाया नाया रगड़े देहिया से पाया रोज घूमती आई तो बाधार में भतार खातिर मोरेल कुआर में भतार खातिर मोरेल कुआर में अरे ये पंपा सिरांचो